राम राम जी सारया नै। तो गा ब्याई थी तो हफ्ते भर की हो रही है, तो सोचा ल्या उसका भाई खीस बना ले, खोवा काढ़ ले। खीस तो होया करे जो कर पटे पटे सा होया करे, तो यो दानेदार खोवा हाँ बनेगा, बाद में बर्फी बना लेंगे इसकी। और शाम का टाइम है, फिर कपड़े सूख गए थे, कपड़े धोए थे, तो जियांशी के थे ये, मखा तह करके लगा दूँ, ऊपर सांग सा फैल रहा था, मखा है ना, पाछे ले जाके धर दूँगी फिर इनने, तो आड़े इनकी तह मार दूँगी। और गोबर कूड़े का है वो कर आई थी मैं प्लाट में, और थापना रह जावा है। या वीडियो है करवा चौथ ते पहलड़े दिन की वीडियो है या। ते आईब्रो जो है बनवा के आए थे बाजार में। ते मैं कही इन लत्त्या ने संगवा दूँ अड़े ते ठाकर ने। और ये पजामी है बहुत घणी हो जाए, हर जाडे में तो और भी रोग कटा का बहुत घणा पेशाब करे है। तो पजामी है इन उरे ठा के धर दूँगी सोफे पे, क्योंकि बार बार फिर ऊपर ते नीचे ल्याणी पड़े। ते सौ चक्कर काटने पड़े हैं, तो पजामियां ने मैं उरे ही धर दिया करूँ नीचे। 10-12 कट्ठी धर दिया करूँ, 10-12 ऊपर रखा करूँ। न्यू है ऊपर भी पेशाब पेशाब कर दे, बदलनी पड़ जाया करे। ते ज्योति थी ऊपर लाण लाग रही थी मेहंदी, मखा तू मेहंदी लगा ले, मैं अपना जो नीचे काम है, जो मेरे बाटे का भाई मैं अपना वो कर लूँगी, ज्योति का जो बाटे का वो वा कर लेगी बाद में। यो का जो टाइम है वो हो रहा था 3:30, 4, 3:45 का टाइम हो रहा था यो। तह तो मार दी थी और फिर ये जो लत्ते थे ना प्रेस के बहुत घणे हो रहे थे नीचे, क्योंकि ऊपर कबाड़ा खंड्या पड़ा था, 2 दिन सामान जचाण में लगाए, ते प्रेस भी नहीं होण पाई थी। बहुत घणे लत्ते हो रहे हैं, 8-10 जोड़ी लत्ते आराम तो होंगे, फालतू बेशक हो। और मखा इब ला गैल की गैल इनका भी प्रेस मार दूँ बैठी बैठी। ते बहुत घणा गाबा है, यो निमटाना पड़ेगा। और बाकी जो काम है फिर रह जाएगा मेरा रोटी राटी पोण का, तो वो कर लूँगी। और साग सब्जी है वा ज्योति बना लेगी। तो वीडियो ने भाई लाइक ज़रूर करया करो, चैनल ने सब्सक्राइब करके ज़रूर जाया करो। जो नए आओ है, बार बार नहीं कहनी पड़े भाई, क्योंकि सब्सक्राइब करण में कुछ नहीं जाता, सिर्फ एक लाल बटन दबाना पड़े है। न्यू कोने भी आपके फ़ोन का किमे घट जाएगा और कुछ मेरे फ़ोन का नहीं घटे है। तो आड़े है मैं अपनी जो प्रेस है वा कंप्लीट कर लूँगी। कई वार लागेगी करण में, क्योंकि सूती लत्ते हैं उनका भी थोड़ी वही वाह बात है, बहुत देर में हुआ है, गुलझट घणी पड़ जा है। तो लत्ते जो है वो नीचे धोया करें, अपने गैल गैल नहा ले हैं, नीचे नहावे, नीचे भाई अपना काढ़ के गैल गैल धो के सुखा दिया करें नीचे तार पे। तो एक ओढ़ना काम हो जाए, न्यू गाबा भी ना जुड़े फालतू। और ऊपर कबाड़ा खंड रहा था तो वो काल संगवाया है मिलजुल के, तो इब हो गया है साफ। और बाहर ही लत्ते सुखाण लाग जाओगे और तड़का चलाओगे मशीन और तड़का है करवा चौथ। ते मेहंदी भी लगानी रह रही है, जो आईब्रो हवा ली थी बनवा, चूड़ी चाड़ी भी मिल गई थी भाई सूट की। और वीडियो पसंद आवे तो भाई शेयर ज़रूर करया करो एक दूसरे के। चणाई आले और सफेदी आले एक बार घर में पड़ जाए, वे लिकड़न का नाम नहीं लेते। फिर ऊपर तो छोटे बालक दो हो गए, इसा नाक में दम कर रखे हैं दोनों ने, बस पूछो मत ने। वह क्या करे, आया आदमी आया काम, गया आदमी गया काम। तो घणे आदमी हो जाए जब घणा काम खिंडा है, थोड़े हों जब इतनी तगाजे तो ले, क्यों खुद करना पड़ा है। हर घणे में भाई न्यू है, बाटे का करना पड़ा है, उसके बाटे का वो करे, उसके बाटे का वो करे, तो टाइम टाइम की वा हो जाओ है। कोई भाई स्पीड तो काम कर ले है, कोई भाई आराम तो काम कर ले है, इतना ही फर्क हुआ है। लेकिन काम भाई अपना सब करें हैं अपना टाइम पे। तो ये थोड़ा फ्री सा टाइम था, तो मैं कहा प्रेस प्रेस मार के बाकी अपना फिर रोटी टोका कर लूँगी। इतने ज्योति की मेहंदी रच जाओगी, फिर अपना वहाँ सब्जी का काम है वो कंप्लीट कर लेगी। और मेरी माँ की आज आसंग नहीं थी, उसका चढ़ रहा था ताप, खांसी खुर्रा भी हो रहा था, क्यों मौसम बदली हुआ है। आज तो बहुत घणी सीलक सी हो रही है, हवा भी चल है और बारिश का मौसम भी हो रहा था। एक दो फुहार भी आई हैं। और या आज आवाज़ देन लग रही हूँ मैं करवा चौथ आले दिन। और सब भाई करवा चौथ के व्रती रहोगे तो करवा चौथ की जो बहुत बहुत शुभकामनाएं भाई आप सब ने। आपकी जो करवा चौथ है वह बढ़िया ढाल ते जावे और मिलजुल कर रहे भाई सब। बस यही प्रार्थना है भगवान ते, और सब ने राजी राखे भाई, सबके सुहाग ने लंबी उम्र देवे भगवान देवे, यही प्रार्थना है। तो प्रेस कंप्लीट कर लूँगी अपनी, और उसके बाद ज्योति लगाने लग रही थी मेहंदी। मैं कहा थोड़ी क्लिप इसकी काट दूँ। सुथरी डिजाइन की लगाण लाग रही थी। इसने एक हाथ कर भाई रचा है, इस तै दूसरे का भाई हाथ है वो सबका एक खुट्टा है, दूसरे तरह कम रचाई जावे है। तै यो भी शाम का टाइम है, न्यू लगा लो 6:30, 6:45 का ऐसा टाइम हो रहा था। तो मका थोड़ा हा काम रह रहा था सूट का, वो निमटा लूँगी, इसने कंप्लीट हो जावेगा। तै मका यो पहरना भी है, तै इस सूट ने मैं अपने ने कमर लूँगी, हाँ होगा तै नहीं होगा तो भाई वो बात है, दूसरा पहरना पड़ेगा, कोशिश करूँगी। क्योंकि काम हो जा भाई, काम भी ज़रूरी है। न्यू कोना भाई खाली एक सूट का ही काम है, और टाइम बिल्कुल भी नहीं लगे था। न्यू ये वीडियो भी जो व्लॉग आवे हैं, बहुत कम आवे हैं, एक दिन छोड़ कर एक दिन गेरू हूँ बना कर। और वा भी वा ही बात है, टाइम माते टाइम काढ़ना पड़े है, जब जाकर वे बने हैं। तै मखा यो भी ज़रूरी है, दोनों काम ज़रूरी है। तै ईब डेली व्लॉग आया करेंगे, तड़के परसों पाछे डेली व्लॉग आया करेंगे। अपना जो छोटी छोटी क्लिप है वे ज़रूर बनाया करूँगी मैं, क्योंकि काम है न्यू ही चलता रहेगा। ये भाई काम है वो दब लिया, मोटा मोटा जो काम है वो दब लिया अपना। तै इब घर का तो न्यू है वो ही चलता रहेगा। तो मखा इब डेली अपने वीडियो है वो अपलोड करती रहूँगी। फिर आगी थी मैं नीचे अपना जो रोटी टुक का है वो करण। इब अपनी जो रोटी है वा बना लूँगी मैं बैठ कर न। उरे एक दादी आ रही थी, तो उस गैल बतलान लाग रहे थे हम। जो ते मेरी वीडियो निकालन लाग रही थी, मखा तू थोड़ी वीडियो काढ़ लिए, तो या वीडियो बनान लाग रही थी मैं दादी गैल।